राम राम, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के संगवारी मानस गुप्ता एक बार फिर से लेके आ गए हूँ आप मन बर छत्तीसगढ़ी ताल तबला ट्यूटोरियल। आप मन के भरपूर मया दुलार मिलत हे हमर हर वीडियो ला, तेकर सेती हमरो अउ हिम्मत होथे आगे वीडियो बनाए के। आप मन के फरमाइश मन आत हे तेकर ऊपर। तो आज मैं जेन गाना के ऊपर चर्चा करने वाला हूँ, जेन गाना के बोल बताने वाला हूँ, वो गाना हरे जस गीत हरे, लेकिन ओमा कुछ हटके ताल बजे हे। जैसे कि मतलब कहे जाए ना तो ओमा मिक्स ताल बजे हे, जस ताल भी बजे हे और साथ ही साथ वो वाले ताल भी बजे हे, दादरा के प्रकार। तो दादरा के ए प्रकार हरे, तो मैं ओला आप ला बतात हूँ, ध्यान से बने रहिहू मोर वीडियो में। अउ ए गाना के बोल, ए ताल के बोल हा डिस्क्रिप्शन में हे, जाके देख लू संगवारी हो। तो मैं बताने वाला हूँ कोरी कोरी नरियर चढ़े के बारे में। तो ओमा कौन सा ताल बजे हे? धी धा धा, धा ना ती ता ता, ता ना धी धा धा, धा ना ती ता ता, ता ना। धी धा धा, ओकर बाद धा ना, ओकर बाद ती ता ता, ओकर बाद ता ना। तो धी धा धा, धा ना ती ता ता, ता ना धी धा धा, धा ना ती ता ता, ता ना। कोरी कोरी नरियर चढ़े, के दाई वो लाली लाली चुनरी ओढ़े। अब ये तो शुरुआत में हो गए, लेकिन एखर जब आगे बढ़थे तो केरा गाँव मा अकुला छाँव मा, तो एमा बजथे दादरा के प्रकार, शुद्ध ठेका बजा। एमा धी धी ना ना धी ना धी धी ना ना धी ना धी धी ना ना धी ना धी धी ना ना धी। ओकर बाद फिर घुमा के शुद्ध ठेका में ला देथे। तो ए गाना के अउ जब म्यूजिक बजथे ए गाना के, तो ओमा शुद्ध जस ताल बजथे। जस ताल आप ला पहली के वीडियो मन में बता चुके हूँ, ये वाले ताल बजथे। ये म्यूजिक में बजे हे। तो आप मन जान चुके हो कि कोरी कोरी नरियर चढ़े में का बजथे। अउ आगे आप मन के जो भी फरमाइश रही, ओला कमेंट में बतावत रहिहू। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम।